जेकर परिजन मन के आरोप रहिस हे लगातार कि उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल लापरवाही पूर्वक इलाज करत हे, वो मरीज के मौत हो गया अस्पताल में इलाज के दौरान जो है। यही कारण से जो है अस्पताल में सिक्योरिटी, मतलब सुरक्षा बर जो है जवान अस्पताल में तैनात कर दे गए हे। हमर जतना भी पैसा रहिस हे, पूंजी रहिस, सबो तो लगा डरेन, उधारी बाड़ी करके सब ला। अब आगे के हमर मन के जतना करता धरता रहिस, उही हमर सियानी रहिस, उही कमैया रहिस, उही करैया रहिस। अब हमर मन के जीवन के आगे चलाए बर कोनो नहीं हे। आज कर सही हो जाही, कल सही हो जाही, कहत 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 2.5-2.5 महीने हो गए और 2.5-2.5 महीना में सिर्फ 15 लाख के खर्चा, सिर्फ दवा के खर्चा है। डिस्चार्ज जैसे इनके साथ हुआ, बोल रहे थे डिस्चार्ज आप करा लो, वैसे ही मेरे को भी बोले आप डिस्चार्ज करा लो। डिस्चार्ज करा के लेके गया, 2 दिन के बाद डेथ हो गया। हैं, सुते सुते अतना दिन ले हमर पिताजी के पीठ में घाव हो गए, जांग में घाव हो गए। हैं, ऐसे नर्सिंग केयर होथे इहाँ? मेरी माँ का आज भी आशंका है कि जैसे इनका केस है, सेम वैसा ही। सेम हुआ। पेट के दर्द में आए रहेन, पेट ला सबो कोती चीर डरिस, एक एक दूदी करके नहीं, दूदी तीन तीन ऑपरेशन ला कर डरिस, गलवल चीर डरिस, सांस ला अपन ले, तेना मशीन के सांस में जिए में मजबूर कर दे रहिस हे। ये दोनों के दोनों दोगला सरकार है, चाहे मोर नाम एफआईआर कर दो, जो भी कर दो, मैं ये जेल ला डरा नहीं। अब तो मैं किरिया खा के निकले हों, छत्तीसगढ़ महतारी के किरिया खा के निकले हों। छत्तीसगढ़िया के शोषण होही तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना पीछे नहीं हटाए। बता रहे भैया कि लेजर सर्जरी बोल के ओपन कर रहिस हे। लेजर सर्जरी बोल के अस्पताल है, ओपन सर्जरी करे। सर्जरी कर रहिस हे। पूरा झूठला साबित करत हे कि मैं वहां पर कुछ नहीं बोले हों। तो हमन बोलना चाहत हन, आप रिपोर्ट ला काबर नहीं देत हो? आप सही हो तो रिपोर्ट ला काबर नहीं दे हो? मरीज मन संग वो एक्सपेरिमेंट करथे, इहाँ वो खुद सर्जरी सीखत, ऐसे लागथे मोला। मृतक के परिवार ला, परिजन के परिवार ला जो बोलत हे कि आप कहीं पर भी चले जाओ, जे कोर्ट कचहरी पुकारना है आप चले जाओ, मतलब कहाँ से ला संरक्षण मिलत हे? पूरा हॉस्पिटल लापरवाह हे, दवाई मन ला भी रोके रहिस हे, हैं, आज बोलथन दवाई रोके सर, हैं, कबूल के हमर मन जगह रिकॉर्डिंग हे, कबूले ते मन हे। कि कहीं ना कहीं से मोला लगत हे, जे हिसाब से बात करत हे, वो हिसाब से लगत हे कि कहीं ना कहीं शासन प्रशासन एमा सुरक्षित करे जात हे, कहीं ना कहीं साठगांठ हे ये सरकार। एकर मन के खिलाफ तो कार्रवाई चाहत हन भैया कि हॉस्पिटल ह तो बंदे हो जाए, लाइसेंस रद्द हो जाए, डॉक्टर के तो जांचे होए कि डॉक्टर सही का पढ़ाई करे, का करे समझ नहीं आए, का इलाज करथे समझे नहीं आए। जोहार, मोर नाम योगेश है। मैं अभी उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल के सामने जो है खड़े हूँ। कुछ दिन पहली यहाँ के फिर वीडियो बना रहे हूँ मैं, हाँ, उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल के। और आज फिर दोबारा बनाए लगत हे, काबर कि उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल में जे व्यक्ति के इलाज चलत रहिस हे, जेकर परिजन मन के आरोप रहिस हे लगातार कि उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल लापरवाही पूर्वक इलाज करत हे, वो मरीज के मौत हो गया अस्पताल में इलाज के दौरान जो है। परिजन से बातचीत करबोन, और जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, ओकर समर्थन में बैठे, ओकर मन से ही बातचीत करबोन। भाई, का नाम है तोर? मोर राजकुमार वर्मा है, मोर पिताजी के नाम रामचरण वर्मा है, जो 4 दिसंबर से एडमिट रहिस। आप मतलब पिछले भी समय आ रहे हो तो बता रहे हैं भैया कि 2.5 महीना से ऊपर हो गए। ठीक है, ओकर मन के आज एक चीज अउ बता कि आज मोर पिताजी के देहांत हो गए सुबह 8:30 बजे के आसपास। ओकर ही नाम से हमन बैठेन कि एकर मन के लापरवाही के कारण जान गए हैं, ओकर लापरवाही के कारण ही जान ह गए ओकर। कैसे लापरवाही, थोड़ा समझा दो। बता रहे हैं भैया कि लेजर सर्जरी बोल के ओपन कर रहिस हे। लेजर सर्जरी बोल के अस्पताल है, ओपन सर्जरी करे। सर्जरी कर रहिस हे। अब एक चीज अभी बता रहे हैं कि एक सर्जरी करिस हे, ओहू लीकेज हो गई। पहला जो सर्जरी करिस हे, वो लीकेज होइस हे, तेकर नाम से तो सब इन्फेक्शन मन फैलिस हे। ओकर बाद दूसरैया सर्जरी करिस हे, दूसरैया, तीसरैया कर रहिस हे, वही सब के कारण हरे भैया। जो चीज ला विस्तृत से आप मन ला बताए भी हन पिछले समय आप मन से मुलाकात हो रहिस था कि 4 दिसंबर से लेके हमन ला अब तक के हन। अब ऐसे कहना है एकर मन के कि हमन लापरवाही नहीं करें। हमर जतना भी पैसा रहिस हे, पूंजी रहिस, सबो तो लगा डरेन, उधारी बाड़ी करके सब ला। अब आगे के हमर मन के जतना करता धरता रहिस, उही हमर सियानी रहिस, उही कमैया रहिस, उही करैया रहिस। अब हमर मन के जीवन के आगे चलाए बर कोनो नहीं है। अब हम तो बेसहारा हो गए ना, ओकरे भरोसा त रहे, ओकरे इलाज पानी करत रहे, ठीक हो जाती तो हमर सियान हे किते, जेन ह करतिस हमर मन बर। अब तो हमर मन के जिए खाए बर कुछू नहीं बाचिस, अब उधारी छोड़, अब हमर पिताजी के जानू नहीं बाचिस। एकर मन के लापरवाही के सेतन तो जान गे। पूरा हॉस्पिटल लापरवाह हे, दवाई मन ला भी रोके रहिस हे, हैं, आज बोलथन दवाई रोके सर, हैं, कबूल के हमर मन जगह रिकॉर्डिंग है, कबूले ते मन ह। आज का बोलथे, हमन कब रोके, कभी नहीं रोके। ओकर प्रबंधन तो पूरा बताथे ना कि हमन रोकेन, दे नहीं रोकेन, जैसे रोकेन। ओकर नर्स मन बतात कि आज तोर दवाई नहीं आए, दे नहीं आए। ये सब है भैया, लेकिन ये मन अपन लापरवाही छुपात। आज भी बात करे बर गे रहेन डॉक्टर मन से, निवेदन भी करत रहेन। पिछले समय भी आए रहे तभो निवेदन करे रहेन डॉक्टर साहब से इलाज के लिए। ओकर बाद भी ये हरकत करिस कि जान भी नहीं बचा पाइस। ठीक करे के छोड़, वो जानो नहीं बचा पाइस। अतना दिन ठीक है, स्टेबल है, इसे आप मन से लास्ट टाइम डॉक्टर विनोद कुमार सिंह से बात भी हो रहिस, त मीडिया में बोले भी रहिस हे कि वो तो ठीक हो गए हे, बोले नर्सिंग केयर बस के जरूरत हे। भाई, नर्सिंग केयर के जरूरत हे, सो इंसान 7 दिन नहीं होए, कैसे खतम हो जी, बताओ तो। हाँ, हाँ। यही बोलिस ना डॉक्टर साहब अपन ला कि नर्सिंग केयर बस के आवश्यकता हे, तो भाई कैसे गिस जान ह? लापरवाही के नाम से गे ना, है। ओकर मन के नर्सिंग केयर भी कैसे हे? है, सुते सुते अतना दिन ले हमर पिताजी के पीठ में घाव हो गए, जांग में घाव हो गए, है। ऐसे नर्सिंग केयर होथे यहाँ? है, एकर मन के भरोसा में यहाँ हमन इलाज करात हन। भरोसा काबिल नहीं है डॉक्टर। लेजर बोल के ओपन ऑपरेशन करथे, एक ऑपरेशन के दू करथे, एक हफ्ता बोल के 2.5 महीना, 3 महीना खींचथे। हैं, ठीक करत हन, ठीक करत हन, कहत कहत का करिस, जान ला ले लिस, हमर मन के सहारा ल छीन लिस, हम तो बेसहारा हो गए। अब वही चीज के मांग बर बैठे हन हमन कि हमर मन के मांग ला सुने, एकर मन ऊपर कार्रवाई करे, हॉस्पिटल बर सख्त सख्त कार्रवाई हो, डॉक्टर ऊपर तो सबसे ज्यादा। का वो डिग्री सही है? का वो लेजर के एक्सपर्ट है? काबर कि मैं दू चार झन के भी ऑपरेशन सुने कि लेजर में लेगे, बाद में कहिथे कि लेजर नहीं हो सकत हे, कॉम्प्लिकेशन, ओपन कहि देथे। हमर में तो इसने नहीं बताइस हे ना, हमला ड्रेसिंग होवत हे कि हमला देखन भी नहीं देथे सर्जरी मन ला। अचानक से 1.5 महीना बाद गए, सर्जरी के बीच में खुसर गए, जबरदस्ती खुसर गए, तब हमला पता कि ओपन सर्जरी है, वो नहीं पता चलते। जब ओपन सर्जरी जब देखे हन, तब हमन आवाज़ उठाए के चालू करें, तो का बोलथे? हैं, पहली पैसा दो, तुम्हार बचे तेला, नहीं डिस्चार्ज करा के ले जाओ, नहीं दवाई बंद करबो, ये करबो, वो करबो, बहुत दबाव बनाइस भैया। वो दबाव के नतीजा आज देखे हो और लापरवाही के नतीजा देखे हो कि आज मोर पिताजी मोर साथ नहीं है। अभी का चाहत हो आप मन? ये तो लापरवाही कारण से, अस्पताल जो लापरवाही करे, एकर कारण से जो पिताजी चल दिस, अब का चाहत हो आप मन? एकर मन के खिलाफ तो कार्रवाई चाहत हन भैया कि हॉस्पिटल ह तो बंदे हो जाए, लाइसेंस रद्द हो जाए, डॉक्टर के तो जांचे होए कि डॉक्टर सही का पढ़ाई करे, का करे समझ नहीं आए, का इलाज करथे समझ नहीं आए। हॉस्पिटल में केयर के नाम में का होथे, ओकरो भी जांच होना चाहिए, ओकरो ऊपर कार्रवाई होना चाहिए। है, हमर तो 17 लाख रुपया तो कैश मन ला दे डरेन, 3 लाख आयुष्मान से काटे, हमर मन के अउ बनात रहिस कि अतना अतना अउ बाकी है, 5-5, 6-6 लाख ला। भाई, उतना उतना देहन, ठीक करे बर देहन ना, जान ले बर तो नहीं देहन भैया। मतलब हमर पेट पीरा रहिस हे, पेट दर्द में आ रहे हो तुमन अस्पताल में इलाज कराए बर, और 17 लाख रुपया जो है अस्पताल ले रहिस तुमन मन से। पेट के दर्द में आ रहे हैं, पेट ला सबो कोती चीर डरिस, एक एक दूदी करके नहीं, दूदी तीन तीन ऑपरेशन ला कर डरिस, गलवल चीर डरिस, सांस ला अपन ला तेना मशीन के सांस में जिए में मजबूर कर दे रहिस हे। जे आदमी ह हले चले, अपन से पूरा व्यायाम व्यायाम करे, बड़े बिहन हले उठ के नहा धो के सब तैयार हो जाए, सब चीज करे, ऐसे एक्टिविटी व्यक्ति ला एमन ऐसे बिस्तर में ला के रख दीस कि अपन से कुछ नहीं कर पाते, सांसों नहीं ले पात रहिस अपन से, ऐसे स्थिति में ला दीस एमन। एकर मन के का केयर है भैया? अतेक बड़े हॉस्पिटल खोले हैं, अतना बड़े हॉस्पिटल में के नाम में तो धब्बा है, कुछ नहीं कर पाइस। तो हमन ये भी बोले हैं कि सर, हमर मन के से 17-17 लाख ला ले हो, 3 लाख आयुष्मान से ले, 20-20 लाख ले रहे हो, हैं, 5-6 लाख के अउ तुमन दावेदारी करत रहे हो कि अतेक अतेक अउ देर लगही करके। तो भाई, जो पैसा हमर लगे, हम तो ठीक करे बर दे रहे ना, ठीक तो नहीं कर सके, जान ला ले ले। तो भाई, हमर जो लगे तेन पैसा ला दो ना, तुमन ठीक करे बर दे ना, ठीक नहीं कर सकते, हमर पैसा ला वापस करहू कि नहीं करहू भैया? हैं? अरे, हमर जो नुकसान होइस आर्थिक, मानसिक, भाई, ओकरो बर बोले हन कि सर, हमला आर्थिक रूप से, मानसिक रूप से होइस हे, सबो चीज से हम प्रेरित हन, हमर जान ह चले गे, त ओकर कोन ह भरपाई करही? हमन भरपाई के मांग करेन ओकर से, तो ओकरो बर मुकर गे। डॉक्टर के कहना है, जो करने करो, जहाँ भी जाना है, जैसे भी करो, तुहर मन के मर्जी। जाओ पुलिस में जाओ, वकील लगाओ, जो करना है तुमन। बोला, जो करना है करो। बस वही समय भी वही चीज बोले रहिस हे, आज भी वही चीज ला बोलत भी है। डॉक्टर ला का पूरा नेता वेता मन के पूरा समर्थन है, नेता मन संग उठना बैठना है। आप मन आ रहे हो, एक अउ दू दिन देखे हो भैया, 16-17 में, ओकर बाद भी देखे हो लगातार बड़े बड़े नेता मन के उठना बैठना चलत रहिस हे, बड़े बड़े नेता मन एकर मन संग बैठ बैठ के गए। कई झन के तो फोटो वीडियो पैनल भी आ रहिस हे, नेता मन पैनल बैठे रहिस हे, आ एमे पैनल अन कहा है, डॉक्टर के संग में नेता मन बैठ के ओकरे कोती ले बात करे, डॉक्टर तो हांसत हांसत गोठियाए हमर मन जगह है। ऐसे रहिस भैया, हमर मन के साथ तो बहुत बड़े नुकसान हो गए। अब वही भरपाई मांगत हन, तो वहू तो दे बर तैयार नहीं है, जो करना है कर लो वाला है। अब वही है कि प्रशासन से, शासन से गुहार तो लगाए रहेन, ओहू मन तो हमर साथ नहीं दीस। पुलिस प्रशासन तो एकरे कोती लाग खड़े पीछू में, बड़े बड़े अधिकारी मन ह, ओहू समय एकर मन के संग खड़े रहिस हे, आजो एकर मन के संग खड़े रहिस हे, हमर मन संग कोनो नहीं खड़े भैया। मैं ये बताना चाहता हूँ कि मैं आरंग विधानसभा क्षेत्र से आता हूँ। माता कौशल्या के मंदिर है चंदखुरी, वहाँ क्षेत्र से आथंव मैं ह, मोर गाँव है मुंगेसा। भाई, मोला वो क्षेत्र से भी कम से कम कोई सहयोग या कुछ मिलतिस। आज तक के मोला कोनो पूछे ल नहीं है जो क्षेत्र से, जितना भी राजनीतिक पार्टी है, उहू मन नहीं है। मोर क्रांति सेना वाले भैया मन मोर साथ देथे, आज मैं ओकर मन के संग में हूँ। वही मोर लिए बहुत बड़े बात है। नहीं तो मोर क्षेत्र के पार्टी है, जो भी जैसे भी है, जो भी विधायक है, सांसद है क्षेत्र के, मोर कोई ध्यान नहीं दिस, मोर साथ नहीं दिस, आज तक मोला पूछे बर नहीं आए, न मोर बारे में संज्ञान ले हे, आज तक कुछ नहीं करे मोर लिए। ओकरो मन से गुहार है कि आज मैं लड़त हूँ, अकेला लड़त हूँ, मोर लिए वो साथ दे नहीं आए। जे वोट मांगे बर आही भैया, गली गली में आही वोट मांगे बर, वही नेता मन ह, लेकिन साथ दे बर जनता कभू नहीं आइस। ऐसे ये बताओ तुमन ह, कब तक बैठू ये तिया अभी इसने? अब जब तक हमर मन के बात ला नहीं मानी, तब तक के तब तक ये दिन बैठू। तब तक बैठू। ठीक है। कंचन भाई, एक होता आ जाना का थोड़ा। यहाँ अब जो है, अंदर के वो तुमला सीन दिखाता हूँ मैं, हाँ। अस्पताल प्रबंधन, हाँ, डरे हुए है, यही कारण से जो है अस्पताल में सिक्योरिटी, मतलब सुरक्षा बर जो है जवान अस्पताल में तैनात कर दे गए है कि कोनो प्रकार से अस्पताल में जो है हुड़दंग मत होवय, कुछ मत होवय, एला लेके जो है अस्पताल में सुरक्षा बर जो है जवान ला, पुलिस के कर्मी मन ला तैनात कर दे गए हैं। एला देख लव। और उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल के एक अउ तस्वीर देख लव। परिजन मन लगातार एकर ऊपर आरोप लगाते कि उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल जो है, एकर जो मरीज रहिस हे, ओला मार डरिस हे गलत इलाज करके। एकरो साथ सेम केस। हाँ, तोर पिताजी का? मोर नाम जीतराम साहू, मंदिर हसौद से हूँ मैं। हाँ। मोर यहाँ 4 साल पहली 2022 के घटना हरे, जो मोर पापा के नाम स्वर्गवास पन्नू साहू रहिस हे, जो मैं यहाँ इलाज करवाए बर आए रहे हूँ। अब इलाज के जैसे मैं रामचरण वर्मा के देखे हूँ, वही हालत मोर यहाँ बाबूजी के भी ओ समय में करिस, पर मैं अकेला होए के कारण और अकेला कमाने वाला होए के कारण बाहर फंसे रहे हूँ मैं यहाँ। और रात के 10 बजे मोला खबर मिलिस कि ऐसे ऐसे हो गए, तब मैं बोले, "आप मन ले जाओ और वहीं बैठबो हमन हा, ले जाओ परिवार ला," बोले। मोर यहाँ माता जी रहिस हे और परिवार रहिस हे एक दो झन, बोलिस हे, "चलो ठीक है, आप आओ," ऐसे करके। और रात को बोले, "बेटा, तुम लोग कहाँ संभालोगे, कोई नहीं है, तो आप आओ," करके। तो मैं 10 बजे रात को वहाँ से मैं आया हूँ, तो सीधा मेरे को 100 किलोमीटर गांव जाना पड़ा। गांव गया, क्या है, बोले, "अब जो हो गया सो हो गया, क्या करोगे?" 5-6 लाख रुपए लिए और फिर डिस्चार्ज, जैसे इनके साथ हुआ, बोल रहे थे डिस्चार्ज आप करा लो, वैसे ही मेरे को भी बोले आप डिस्चार्ज करा लो। डिस्चार्ज करा के लेके गया, 2 दिन के बाद डेथ हो गया। 2 दिन के बाद डेथ हो गया। क्या चीज़ का इलाज किए थे? वही बस गांठ वाला बोले, इधर से ओपन करना पड़ेगा। मेरी माँ का आज भी आशंका है कि जैसे इनका केस है, सेम वैसा ही। सेम हुआ। मेरे यहाँ माँ का कहने का मतलब ये था कि पोस्टमार्टम कराते बेटा तो किडनी बिल्कुल वो लोग निकाल लिए। ये इसका मेरी यहाँ माता का कहना है। मतलब ये लोग किडनी भी जो है निकाल लिए होंगे ऐसा लगता है करके, क्योंकि पूरा ये ओपन किए थे। ये विनोद सिंह डॉक्टर था। हाँ भैया। जतना भी केस ला सुनत हन, देखत हन, तो वही लगत कि यहाँ आंत वाला जो ऑपरेशन करथे, जो डॉक्टर विनोद कुमार सिंह, ओकर ऑपरेशन तो सक्सेसफुल नहीं लगत भैया। मरीज मन संग वो एक्सपेरिमेंट करथे, यहाँ वो खुद सर्जरी सीखत, ऐसे लगथे मोला। जे हिसाब से भैया भी कहाथे, हमरे मन असन बोलथे कि बढ़िया है। मैं जाके देखा हूँ वहाँ पे, जब जाके देख रहा हूँ आईसीयू में, तो मेरा पेशेंट ऐसे कांप रहा है और स्थिति बहुत डाउन है। मैं सर को बोल रहा हूँ कि सर, ऐसा ऐसा हम देखे, नहीं ठीक है, वो तो बढ़िया है। उनका कहने का मतलब ये है, बस ठीक है सब। और 1,10,000 रुपए आयुष्मान से भी काटे थे उस समय में। आयुष्मान से भी पैसा, आयुष्मान से इन पैसा लेथे, ओकर अलावा कैश तुंहर मन से कतना? कैश कतना? कैश 5-6 लाख रुपए। मतलब 5-6 लाख कैश भी ले लिस, आयुष्मान से ही पैसा काट ले। 10,000 रुपए आयुष्मान से लगही, भले 2.5 लाख रुपए लगही बोले रहिस टोटल खर्चा। फिर बाद में बोलथे कि वो हा इलाज के अलग है, हॉस्पिटल का अलग लगेगा, ये बोल दिए बाद में। पहले कोटेशन लिए थे दो तीन जगह अपन जाके कि भाई अब कितना क्या कराना है, कैसे कराना है ये। और सुना ना भैया, जैसे मेरे को पता चला तो मैं फोन के माध्यम से कांटेक्ट था, मैं आऊँगा, तो मैं आया, ड्यूटी चला गया, मेरे को पता चला तो मैं फिर अभी तुरंत फिर यहाँ आया। कंचन भाई, एहतियात होते हैं। खड़े हुए हैं, खड़े हुए हैं कंचन भैया। ये बताओ, कब तक तुमन एतियन धरना दू, कब तक बैठे रहू एतियन? देखो भैया, जब तक धरना प्रदर्शन रही, हमन उचित मांग के लिए डॉक्टर साहब ला, विनोद कुमार सिंह ला हमन एकदम शांतिपूर्वक बात करे हन, अंदर भी गे रहेन। देखो, जाने वाला हमर भैया चल दिस, रामचरण वर्मा हा। अब वो तो वापस नहीं आवे ना, ओकर जो है शरीर के कोई मोल नहीं लगा सके। लेकिन एक झिन लइका है ओकर, और एक बहनी हवय, जे दोनों के दोनों शादी के लिए बचे हुए हे। वो ह तो पूरा के पेड़ रिसे, जे कमाथे, जे करता धरता है, जो मुखिया रिसे, जो घर ला मतलब पालन पोषण करे, ओकर तो आज ये डॉक्टर हा लापरवाही के कारण हत्या हो गए। हत्या ही मैं बोलूं, काबर एक छोटे से पेट दर्द के कारण आए रिसे, पेट दर्द में डॉक्टर के पास घर से निकलिसे, काबर अगर निकलथे, कोई भी एक मरीज ह निकलथे कुछ भी के दर्द के कारण, तो भरोसा से निकलथे एक डॉक्टर के कि मैं जाहूँ, वो डॉक्टर अच्छा है, वो हॉस्पिटल अच्छा है, मैं सुने हों, तो इलाज सही होही। लेकिन यहाँ जस्ट उल्टा हो गए, यहाँ आइसे सेल्फी वगैरह अपने फटफटी में आइसे, यहाँ आके सेल्फी भी खींचाइसे अपन, इतना अच्छा हालत रहिसे, लगभग अब पेट के दर्द में आए रहिसे। अब ओला धीरे से करिस कि पेट के इलाज करत, पता नहीं चलिस तो ऑपरेशन करिस, लेजर ऑपरेशन करने के लिए बोलिसे, ओला चीर फाड़ कर दिस ओला ओपन, मतलब एक बार में वो पेट के दर्द हा पता नहीं चलिस, वो गांठ हे कहिके ओला ऑपरेशन करिस हवय, गांठ ला पता चलिस, लेकिन का चीज है, कैसे है, ओला ये डॉक्टर ह का पढ़ाई करे है, एला मैं पूछना चाहता हूँ आपके सोशल मीडिया के माध्यम से, ओला पता नहीं चलिस। कुछ दिन के बाद फिर से दूसरा ऑपरेशन, वही चीर फाड़ कर दिस ओपन, ओकर बाद फिर से ओला पता नहीं चलिस। कैसे पढ़ाई करे भगवान जाने, पढ़ाई के नाम से डिग्री ले है कि वाकई में सच में पढ़ाई करे है। पढ़ाई करे रहतिस तो एक बार में वो डॉक्टर ला पता चल जातिस। ये दो दो तीन तीन बार ऑपरेशन करे, ओकर बावजूद भी डॉक्टर ला पता नहीं चलिस कि का चीज की करे है। और जब ऐसे ही इलाज करवाए बर तो एक मरीज के परिवार पूछथे कि कतका खर्चा बढ़ जाही, तो बोलिसे कि 1.5 लाख से अधिक से अधिक 3 लाख, ओकर से ज्यादा नहीं बताइसे, अतना में हमन इलाज पानी ठीक से कर देबो। लेकिन आज कर सही हो जाही, कल सही हो जाही, कहत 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 ढाई ढाई महीने हो गए और ढाई ढाई महीना में सिर्फ 15 लाख के खर्चा, सिर्फ दवा के खर्चा है। अरे अतका तार खर्चा तो मैं एक कैंसर की बीमारी में, बड़े बड़े बीमारी में मैं इतना ज्यादा मैं पैसा लगत नहीं देखे रहे, जो आप सिर्फ मेडिसिन में, गोली में आप 15-15 लाख खर्चा करे हो, आयुष्मान से अलग खर्चा करे हो, मतलब ऐसे जोड़हू तो कम से कम 20 से 25 लाख खर्चा बैठथे। और ओकर बाद जो है, हमन वो दिन 17 तारीख के आए रहेन, ओकर बाद जो है बड़े बड़े हॉस्पिटल से डॉक्टर मन आए रहिसे भाई, वो बीच में बात होइसे कि इतना अच्छा इलाज करत हे, आप मतलब फिर भी विश्वास नहीं है तो आप एक दूसरे डॉक्टर से सलाह ले लो, इलाज के मतलब दूसरा बैठा सकत हो। तो हमन बोलेन वो बीच में डॉक्टर मन के बीच में आप जब तक जो रिपोर्ट है भाई, जो आप मन के जो भी रिपोर्ट होए, जांच पड़ताल होए, वो रिपोर्ट ला हमन दुहू, तब जाके हमन वो डॉक्टर ला बताबो, तब तो वो सलाह सुनता करी हमर साथ, तब तो आही। तो वहां पर तो हाँ बोल दिस, लेकिन जब अभी होइसे तो डॉक्टर ह एकदम इनकार करत हे, पूरा झूठला साबित करत हे कि मैं वहां पर कुछ नहीं बोले हों। तो हमन बोलना चाहत हन, आप रिपोर्ट ला काबर नहीं देत हो? आप सही हो तो रिपोर्ट ला काबर नहीं दे हो? रिपोर्ट देना चाहिए। साबित तो यही पर होथे कि आप गलत फर्जी तरीका से इलाज करे हो। पूरा के पूरा डॉक्टर हा पूरा के पूरा नाकामी है। एमा डॉक्टर के पढ़ाई करे है कि नहीं पढ़े है, भगवान जाने, लेकिन आप डॉक्टर के पढ़ाई करे रहता हो तो एक बार में ऑपरेशन करे हो, आप ला पता चल जातिस। और मृतक के परिवार ला, परिजन के परिवार ला जो बोलत है कि आप कहीं पर भी चले जाओ, जे कोर्ट कचहरी पुकारना है आप चले जाओ, मतलब कहाँ से ला संरक्षण मिलत है, कहाँ से ताकत मिलत है? इतने बड़ी बड़ी बात बोलत है। एक डॉक्टर ह संयम से बात करथे, लेकिन ये डॉक्टर ह संयम से परिवार ला बात नहीं करत है, पूरा उल्टा धमकी देथे कि कहीं चले जाओ, जो उखाड़ना है उखाड़ लो। एला के कहीं ना कहीं से मोला लगत है, जे हिसाब से बात करत है, वो हिसाब से लगत है कि कहीं ना कहीं शासन प्रशासन एमा सुरक्षित करे जात है, कहीं ना कहीं साठ गांठ है ये सरकार के। और मैं पूछना चाहता हूँ ये सरकार से, जो आज मृत्यु होए हमर भैया के, रामचरण वर्मा के, यही वर्मा करा तैं वोट मांगे बर गे रहे, और यही वोट से तैं विधानसभा में बैठे हस, आज मुख्यमंत्री बने हस, आज विधायक बने हस, आज इतना बड़े डॉक्टर ह क्राइम करे है, हत्या करे गए, और आज वो परिजन के साथ, वो मृत्यु के सब परिवार के साथ आप खड़ा नहीं होता। का सिर्फ वोटे मांगे बर तैं वो घर घर में जाता, तुंहरे लइका, तुंहरे बेटा, आज कहाँ वो लइका? मैं पूछना चाहता हूँ ये मुख्यमंत्री ला, सिर्फ तुमन सिर्फ वोट मांगे बर तुमन पर छत्तीसगढ़िया ला तुमन लुभात हव कि तुंहरे बेटा हो, आज काबर खड़ा नहीं हो? कहीं ना कहीं ये षड्यंत्र चलत है। और आज जो आज छत्तीसगढ़ पार्टी और क्रांति सेना जब सही मुद्दा के लिए बात करत है, छत्तीसगढ़िया के आवाज बनत है, तो आज तुमन जेल के भीतरी डालत हो। देख लो आप सोशल मीडिया उठा के, हमर दोनों बघवा मन, हमर प्रदेश के अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना के डॉक्टर राजा यादव षड्यंत्र करके ये दोनों पार्टी ओला जेल के अंदर डाले। जो पुरखा के सम्मान करथे, जो गुरु घासीदास बाबा के सम्मान करथे, आज ओला जेल के भीतर डाले। छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता के लड़ाई लड़त हे, सम्मान के खातिर लड़ाई लड़त हे। आज केंद्रीय अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी के माननीय अमित बघेल ओला जेल के अंदर डालत। ये दोनों के दोनों दोगला सरकार हे, चाहे मोर नाम एफआईआर कर दो, जो भी कर दो, मैं ये जेल ला डरा नहीं। अब तो मैं किरिया खा के निकले हों, छत्तीसगढ़ महतारी के किरिया खा के निकले हों। छत्तीसगढ़िया के शोषण होही तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना पीछे नहीं हटाए। जेल तो बहुत दूर के वाली बात है, चाहे फांसी में झुला दो, चाहे मौत को सजा दे दो, अब ये संगठन पीछे हटने वाली बात नहीं है। काबर यही छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, यही जोहार छत्तीसगढ़ पार्टी है। आज छत्तीसगढ़िया के एक एक लड़ाई लड़त हे, आज आवाज बने हे। ये जंगल, भुइयां, माटी, पानी ला हर चीज बचाथे। आप कसनो करके, आप मन षड्यंत्र करके, कसनो करके जेल डाल दो, लेकिन ये डरने वाला नहीं है। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, युवा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश सचिव कंचन मानिकपुरी। त ये पूरा परिवार के साथ में छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल जो रायपुर में है, रायपुर के भाटागांव में है, यहाँ पे बैठे हुए हैं और एकर मन के एक ही मांग है, भैया जब तक जो है हमर मांग पूरा नहीं करही तब तक हमन एतेन बैठे रहिबोन, एतेन हटन नहीं। और सुबह से जो है घटना हो है और घटना के बाद में सुबह से मरीज के मौत के बाद में ये मन हा इही तियार उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल जो राजधानी रायपुर में मौजूद है, वहाँ बैठे हैं। मतलब सोचो, राजधानी रायपुर के हाल है।